तो सा हरेंद्र जी, जिण समय रे मायने कांई बात बणी है। हाँ। के आज अपणे श्रोता ने एड़ी बात सुणावां के आज री टेम रे मायने ठग घणा हुया करे। अरे। ठग आदमी हूँ हमेशा सावधान रहणो चाहिए। बे कांई आपरे स्वार्थ रे वास्ते नी, हाँ। अगले ने चावे जितो नुकसान पहुंचाई देवे। अरे। इण वास्ते एड़ा ठग हूँ हमेशा दूर रहणो। वाह, वाह। तो देखो वो कीकर ठग हो, कीकर ठगाई करी, कीकर लेण देण करियो, जको आज विस्तार हूँ बात सुणावां, बड़ी ध्यान लगा सुणजो। अरे। और ईश्वर टीवी अनमोल ज्ञान चैनल ने ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट कर जरूर बताजो बात आपने केड़ी लागी। वाह साहब। तो हरेंद्र जी, एक ठग आदमी हो, कमावणी हरदा ही कोई नी। अरे। आखो दिन घरे बैठो ही रेवतो, पांच भाई हा तो लारला भाई तो कोई बिजनेस करता, कोई खेती करता, कोई कीं काम करता, कोई कीं काम करता। अरे। तो लारला भाइयां रे तो धीणे री न धापे री न पैसा री न रुपया री कोई कमी ही को। नहीं। वो हो ठग आदमी, कमावणी बीने हरदा ही कोई नी। अच्छा। घर में दो ही लोग लुगाई हा, बाल बच्चो बीने हो कोई नी। अरे। घणी लुगाई कहती हो, जाओ कनी कमावणे कने कर दो, 2 रुपया लेन आओ कनी। अच्छा। जणा वो कहते आगे जाण दे, अपणे में कमान, अपणे में कांई, नैनक्या टाबरिया रोवे, आपां तो दोयां दो ही जीव हां, जको हर जीव ही कन पेट भराई। करा। जणा लुगाई कह्यो के लाला देखो देवर जेठ कमावे आने राम राजी। अरे। अगली बात रो ठाठ है, थे बेटियां बाबा आखो दिन बैठा बैठा जुआ मारो, टके री कमाओ नी। आ घणो कह्यो घरी लुगाई, जणा वो ठग देखन बोल्यो के अली होच मत कर, म्हारी तो कमाई है स्पेशल। अच्छा। पहली बात तो मैं कमावणो तेवड़ूं कोनी, जे तेवड़ दूं नी। अरे। वे लारला भाई 6 महीना में नी कमावे नी, जिता मैं 5-10 दिन में कमाई लूं। अरे। लुगाई कह्यो जणा एड़ा होशियार हो, जणा जाओ कनी कमा लाओ कनी। जणा हो गयो बढ़िया कपड़ा बपड़ा धोन रेडी कर। अरे। अबे भाई हरेंद्र जी बढ़िया कपड़ा धोई लिया। अरे। टेना पाउडर नी लीन नेक परी रेडी रेड बणियो, सेंट रा फोवा होवा कर परा। अर हरेंद्र जी जानो जीव को बॉडी स्प्रे दूजो छांट परो। अरे। वाह। अर बढ़िया अपणे को साफो दूजो बांध, बढ़िया टोसदार पगरखी पैरण बैठो, बणियो एकदम अप टू डेट। अरे। धोळो तक अप टू डेट बण परो अन घरूं थैली लेके बाहर रवाने हो। हाँ। गांव रे नेड़ा नेड़ा 20 कोरी बामत बीने लोग ओळखता। अच्छा। के ठग है, एक नंबर रो झूठो है। अरे। गांव 25-30 कोस अळगो गयो, बठे उणने कोई ओळखतो कोनी। अच्छा। और पुराणी टेम में पिणघट बेवती, गांव बारे पिणघट माथे जान बैठो पाणी पीवणे, और गांव री लुगाइयां बातां करे। अरे। के बड़ा अपणे गांव रा बे फलाण जी है नी, बारे बिचारा रे चार छोरा है के। अच्छा। चारों ही मोटियार हुगा, अपणे ते कदी रिश्तो नी हुयो। अरे। ओ वो नाम ही हुण लियो। अच्छा। अर एड्रेस ही हुण लियो। नी न जती भाईड़ा बारे चार छोरा है, एक नी हगाई हुई कोनी, बठे दाड़ी लाग सके। अच्छा। ओ तो सीधो नाव पूछ परो हरेंद्र जी न बारे घरे ज गयो। अरे। घरे आगे जा परो जाण कांटा में अळूझन पड़ियो। अच्छा। के घर मूं एक बूढ़ा मासा आया। हाँ। अर वो पां रे मायने धोतियो अळूझियोड़ो जको हावळ करियो। अरे। अरे पूछ्यो रे हगा कांई बात है, यूं कीकर उछले न कीकर पड़े है? अच्छा। के भाईड़ा पड़ूं कांई हगी, म्हारे तो एकाएक लाडकी छोरी है, हगाई करण वास्ते फिरूं हूँ। अरे। पण जेड़ी छोरी है, जेड़ो आगे छोरो मिलियो को। अरे। थारे कित्ता पोता है? के राम जी रा चार है, घोड़ा रा कान वे जी। अरे। हगी अगवाण के अजे तो बड़ा कह दियो नी नेड़ो आगो ही। कह्यो जणा भाईड़ा थारो घर ही परसण है, थाई बोली चाली हकरा हो, थाई परसण हो। तो के जणा हगा रुको। अरे। घर टाबर देखो, थाने परसण आवे तो कर देजो। हाँ। अब हरेंद्र जी वो ठग बठे रुकियो। अरे। अर बेटा चारूं छोरा ने ठा पड़ी के हगो आयो हगाई करने। हाँ। अमे छोरा बेटा सेवा करण लागा। अरे। अमे कोई तो हगे रा ऊनो पाणी करन लावे के लो हिनान कर लो के। जी दूजोड़ो के रुको थारे मोरा हाथ दे दूं। तीजोड़ो हिनान करिया पर सरसों रे तेल हूँ हगे रे मालिश करे। अरे। मोरा रे मायने पग पींडिया, दूजी ने कहे भाई हगो हळगी बांव पियोड़ो आयो, पींडिया दुखे, तैयार करा। हाँ। छोरा ने कांई वियोड़ो टेवड़ जी, के वो तो हो जाए, मारो रिश्तो हो जाए, वो हो जाए, मारो हो जावे। अमे हरेंद्र जी, या दमाईनो दादी कह्यो, छोरा हल्ली सेवा करेला, बीनी हगाई वेला। बाबा। अमे चारी छोरा सेवा करण लागा, वो तो होच्यो मारो अगमण हो जाए, वो होचे मारो हो जाए, बींदणी हूँ नाराज कुण? अब वो तो दो रात मस्ती रियो, बढ़िया बढ़िया भोजन, घणी हकरा जीमाड़े हगा ने। अरे। सेवा घणी करे। हाँ। आखो दिन गायो लगायोड़ो, बढ़िया हूतरो माचो कमरे में हूतो रेवे। अरे। दो दिन थाकेलो उतारन कियो, हगी भायला, मोटड़ो पोतो किती में पढ़े? अरे। के ओ तो हमें 13वीं पास करन 14वीं रे मायने आयो है। हाँ। के ओ मारे परसण है, थारे अड़ोसिया पड़ोसिया ने करो हेलो। अरे। जको रंग चाटना कर दा, मारे घर टाबर परसण आई। हाँ सा। अब आ बात की हरेंद्र जी रा हगी आपरे बेटे ने कहे, बेटा जा पड़ोसिया ने हेलो कर ले ना। हाँ सा। हगो आयोड़ो निकेवड़ो टाबर देवे, छोरा रो रिश्तो वे। अरे। आ मैं भाई घरो धणी कियो, अड़ोसिया पड़ोसिया ने कियो सा और आपणे घरे भाई सेण आयोड़ा है। हाँ सा। अरे भाई दस्तूरी करा, लापी चावल बनावा हगाई रा। अरे। अर हगो आयोड़ो हगपण करने वास्ते। हाँ सा। ओ बड़ने मिनखा ने केहू ने कियो, जिते बैठो हगो बड़ो चालू परफेक्ट आदमी हो, बड़ो ठग हो। हाँ सा। मायने हगी आंगणा बैठी बिलोवणो करे ने हगी कने गयो। हाँ सा। जान कहो हगी एक बात है भाईड़ा, री नी करो तो थाने बताऊं। अरे। हगी कहो हगा, मैं बेटी दे दी थे माने, हगाई बणगा जना पछे रिश्तो होया पछे गनायत रो ने आपरो घर एक हुया करे। अरे। हंको करणो काई काम है? हाँ। कहो हगी हंको नी करूं जना बात एड़ी है, मारे एक भाया री कानून है, बात थाने राखणी पड़ी। हाँ सा। काई कानून है? के मैं छोरी रो हगपण करा नी, जना 11,000 रुपया रीत रा लिया करा। अरे। पछे तो बोली मां मारे छोरी ने जची जी तो मारे देखा एक छोरी है। अरे। कम कम 20 तोला तो होनो देऊं मैं, दायजो देऊं। हाँ सा। अर मारे तो जमी जागा दूजी तीजी हगळी एक ही छोरी है, मैं तो घर जवाई राखूं, थारे चार पोता है, एक तो जे मारे घर बैठो रही तो फर्क पड़े को। अरे। इने वास्ते की मैं तो हगळो मारो घर है, जिकी घरा पूरी है, भाई ने पावणा ने देऊं, पण एकर की बा भायाणी कानून थाने राखणी पड़ी। अरे। इने वास्ते रुपया 11,000 लेणा पड़ी हगाई रा। हाँ सा। अर जे नी लेऊं तो मारे भाई पाळा है जो मने भाया मारे कर देवे। अरे। कहते तू एकाएक मायापति देख्यो कोनी थारे छोरी जो तू भाया री कानून तोड़ दी। अरे। देखो भाई, बा भायाणी कानून राखणी पड़ी। अरे। हगी कहो हगा इनो काई होच करियो। हाँ सा। हगी की मायने जको है बढ़िया गांधी छाप नोट 11,000 रुपया गिण परा। हाँ सा। 100-100 रा नोट री कढी लान हगा री जेब में घाल। ये। हगो ले परो न आडकी जेब में घाल दी। अरे। हगी कियो रे हगा गिणे कनी, हगो मन में होचियो अठे काई जीरो बेचियो जको गिणा। हाँ। वो तो गिणे तो कियो, कोई ऊंट घोड़ो बेचियो वे, धान बेचियो वे, होनो बेचियो वे, जको गिणे बिना फोकट आवे जीवी पावे। अरे। कहो नहीं हो हगी, थे पछे कम थोड़ी लेन आया हो, पछे रिश्तो कराई तो विश्वास राखणो पड़े। हाँ सा। अरे हगा तू हाथ बारे कर दो, नहीं हो, मैं थे लाया देखो गिणे नी लाया हो। हाँ सा। और तो आपरे आडकी जेब में कढी हिरकाई दी। अरे। आया मिनख और रंग छांटणा दूजा कर, हगाई दूजी कर हरेंद्र जी। हाँ सा। और बढ़िया भोजन प्रसाद दूजो कर, अन जेब में खर्ची आयगी, पछे बठे पग टिके हगा रा। हाँ सा। हगो रोटी वोटी जीमन गयो जना हगा हमें रामा सामा मानजो, थाने टेम मिले जना थे ही आजो। अरे। छोरी ने घर बार देख ने मैं तो भाई देख लिया, परसण आएगा मैं तो मारे कर दियो। हाँ सा। देखो थाने टेम मिले नी जना थे ही दो दिन हथी करने चार मेहमान आजो। अरे। आ के परो हरेंद्र जी हगो रवाने हो। हाँ। हगो रवाने होयो, बैठो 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 दो एक खेत गियो न के भी बूढ़की हगी ने याद आई रे, हगपण तो करियो पण पोता रो, पण हगा ने पूछ्यो कोनी थारे छोरी रो काई नाम है? हाँ सा। हगी बैठी नाठी लारे, हगा रुकजो, हगा रुकजो। अरे। ठगो होच्यो बैठी रुपया पाछा कोई काई बात है। हाँ सा। ओ रुकियो में नावे जना पोल खुल जावे। हाँ सा। अरे हगी काई बात है? अरे के रुको हगा, हगपण तो करियो पण थारे छोरी रो नाम काई? हाँ सा। ओ कियो कोई छोरी बदली जे थोड़ी, मारे तो एक ही छोरी है। हाँ सा। अब इना लाड में कई नाम है मारे तो। हाँ सा। तो के तोई परमानेंटली माने कोई पूछ ले, अड़ोई पड़ोई थारे पोता रो हगपण करियो, बीनणी रो नाम काई है? हाँ सा। अब छोरी कोनी एकदम काई नाम याद आवे। अरे। ओ कियो मारे छोरी रो नाम है फजीती। हाँ सा। है के छोरी रो नाम है फजीती। क्यो वाह सा, वाह हगा जोरदार। जणा के हगी छोरी रो नाम तो फजीती है, पण थारे भी मोटोड़ा पोता रो। हाँ सा। के मारे पोता रो नाम है लिखतर चंद। ओहो, हगो क्यो वाह हगी, वाह हगी, जणा जोड़ी बढ़िया जमी। हाँ सा। छोरो तो भाई लिखतर चंद भाई फजीती, एड़ी जोड़ी तो बड़े हो जोड़ी ला देखो। अरे। क्यों करन हगो तो मांडा पग दिया देखो हरेंद्र जी। रुपया 11,000 एवड़ा। हाँ सा। अर आयो घरे, लान लुगाई रे खोळा में नेकी, बा 11,000 री कढी के ला, कांई रिपिया रिपिया करे। अरे। हाँ, कह्यो बेटा बापा 2-4 दिन बारे रिया। हाँ। यो 2 दिन रात आगा उठे रियो ने एक रात रस्ते में जावता लागी, एक रात आवता। अरे। पांचवें दिनों तो घरे आय गो 11,000 कमान। हाँ सा। उण जमाने में लोग 11,000, 11 साल भी को कमाई इतना नी। अरे। हाँ, कह्यो इतना रुपया, कह्यो तू हमें आपणे 2 आना 2 बहन दे। हाँ सा। हमें भाई बढ़िया देसी घी रो सरस रो पीपो लियाया। अरे। पिलोवण आळा ने कनूं बढ़िया भरा परोन। हाँ सा। आ नरेंद्र जी, हमें रोजीना रा मलीदा बणावणा हरू कर। या। ए देराणियां, जेठाणियां ने हीरा री बा हुगन आवे, नाक ऊंचो करे पहला। अर जेठाणी रे रोज रोज घर में हीरा री बा की करावे। अरे। हीरो जी मने कुण नी आवे, नरेंद्र जी, बे आवे जेको कोई गोना बकरियां ने चारो नेक दे, कोई पाणी पाई दे, बाने हीरो जीमाड़े। हाँ सा। यूं करता, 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 करता लाला तीनूं चारूं भाई कियो रे, एड़ी इने कोई लोटरी खुल गई कि बेटी कांई दाढ़ी लागी, इतना रुपया लायो कठूं, रोज मलीदा करे बैठा। अरे। मलीदा करे ने दांडा रुपया कितना खर्चे। हाँ सा। 12 एक महीनों में रुपया तो पूरा हो गया। और नरेंद्र जी बे हगा होच्यो के हालां आप ही हगा मिलन तो आवां। अरे। हगा मिलने वास्ते आया ऊंट लियोड़ा तीन चार आदमी। हाँ सा। इनो ऊंचाई माथे घर हो, दड़ी माथे, बे गनाई ऊंट चढ़ियोड़ा आवता देख गया। हाँ सा। ओ कियो बेटो गनाई तो आयगा। हाँ सा। हमें आड़े पाड़े पड़ोसियां ने पूछी जणा कही इने तो छोरी कोनी, रिश्तो करियो किनो। अरे। जणा पोल खुल जाए। ओ पूगो जो घरां के चाकरी माथे बैठ गो। रोवणो हरू वेगो। हाँ सा। पण कियो रोवणो तो हरू वेगा, हगा जड़गा, पण के छोरी कठे? हाँ सा। बाड़े रे मायने कुत्ती मरियोड़ी पड़ी। अरे। ओ गयो जो भाई चोकनी लेन गयो, जो चोकनी रे माथे ही ओदर कर परी। हाँ सा। और कुत्ती ने लान आंगणा में हाण दी, माथे चुनड़ी ओढ़ाई दी, लुगाई ने कियो थू ही रो न मैं ही रोऊं। हाँ सा। कियो रो क्यों? कियो थारो बाप हगा आयगा, रुपया 11,000 लेन आया, हीरो घणा दिन जीमियो। अरे। थोड़ी देर रोवणा में कांई जावे, थारे कांई गळो ही जमा, कंठी जमा, देखणी राख केड़ी निकले। बाबा। ठीक है नी? अब हगी ने रोवणो पड़े, 12 महीने हीरो जीमियो, आगला रे पहले दिन कीं की फॉर्मेलिटी करनी पड़े। अरे। अब आंगणा में छोरी बा कुतड़ी ने हाण दी, माथे ओनी ओढ़ाई दियो, लुगाई रोवणी हरू होगी, ओ बारे चाकरी माथे बैठ रोवण लाग। हाँ सा। के बे लारली देराणियां, जेठाणियां ने होच्यो रे जेठाणी आज रोवे की करे, फजीती ने कोई मामा री बेटी ही, बुआ री बेटी ही, मासी री बेटी ही, कोई चलगी फजीती, हालो आपां ही बैठ ना मां। अरे। हाँ, हमें बे अड़ोसणियां पड़ोसणियां ही रोवती रोवती आवे, आंगणो लुगाइयों भरीज। यो। ओ चाकरी माथे बैठो एकलो ही रोवे, के बे हगा आया। हाँ सा। आन देख ने कियो रे हगा रोवे क्यों है, कांई बात है? कियो सा कांई बात बताऊं, बात केवे जेड़ी को नहीं। मारे एकाएक छोरी लाडकी ही, बड़ी होशियार, बड़ी गजब री लेन देन, पर छोरी तो जाती रही। कियो हे, ए ले भाईड़ा, मन में होच्यो भी हगा ने ठा, पइया दियोड़ो जो दूजा ने ठा कोनी। हाँ सा। के बेटो हगो पइया ही लेन आयगो और छोरी जाती रही, जणा मामलो तो गड़बड़ होगो। हाँ सा। कियो हगा होच मती करो, जाती रही हो, जाती रही भाई छोरी, और कांई मारो हाडका में हीर हो कोनी। अरे। पण थे भोला रेवो। कितना दिन हो, एक दिन बड़े किने हो, छोरी री बॉडी पड़ी आंगणा रे मायने। हाँ सा। ओ जाणी यूं केवणी जणा हगा जाता रही, लोटो पाणी पिए कोनी, पाछा जाता रही ना पर ठागो जम जाए। अरे। और पछे हर पाल एक भाई छोरी खत्म होगी, पाछा जिंदगी में नी तो आवे नी कोई पइया देणा। अरे। पण हगा हरेंद्र जी बीने ऊपर बांधे चढ़ा। हाँ। आंगणा पड़ी है बॉडी का, के दो जणा इतनी बात चलान आयगा, तो हगो के मारे छोरी फूटरी ने बड़ी होशियार ने एड़ी ने एड़ी, जणा आयगा छोरी ने देख तो लां। अरे। हाँ भाई, वो मेन हगो हो जको लालां ने कियो थे अठी बैठा रो बारे। हाँ सा। ए जाती री तो अपणे भाई हाडका में हीर नी हो, पण छोरी ने देखन तो हूँ। हाँ सा। ओ हरेंद्र जी हगो मांय देखने गयो और यूं आंगणा में चौकस करन देखियो। अरे। तो बा चुंदड़ी कांई कोई बायरे हली जको थोड़ी उघड़ गई, जो बा कुत्ती रो पूंछड़ो ही तो दिखे बारे। हाँ सा। ठीक है नी? अड़ने में आंगणा में बैठी लुगायां रोवती रोवती बी ठगरी लुगाई ने पूछ्यो, भाभी सा, फजीती कुण ही? हाँ सा। थारे कोई मामा री बेटी, एक बुआ री बेटी, एक नानेड़ा में, एक दादेड़ा में, एक आ कह्यो थे एकर रोब करो। हैं? के एकर थे रोब करो, मारे बराबर पत थाने बता। हाँ सा। कि वां वो जो एक दो एकलो रोवे रे, एक 5-10 जणी हाथे रोवे नी, जण बारो एक साउंड अलग बणिया करे। हाँ सा। आ कह्यो थे पहला रोब करो, थाने पत बता। अरे। अड़ने वो हगो चौकस सूं देखियो और बा पूंछड़ी दिखी। हाँ सा। अरे होशियार आदमी हो, ठा पड़। ये। अरे बेटा, छोरी तो कोनी, आ तो कुतड़ी है। हाँ सा। एन ओड़े के बारे आई परो गेट कने पूछ्यो, वो हगा छोरी तो गी तो गी, पण इने बा ओनिया मुई ठीक पूंछड़ी है जो काई दिखे, वो माथे बाळ आयोड़ा। अरे। ओई पछे ठगो बड़ो होशियार हो। हाँ सा। कह्यो रे हगा काई बताऊं, ये पूंछड़िया रोग हुई तो छोरी मरी ही। हाँ सा। हैं? के वो पूंछड़ियो रोग हुयो छोरी रे पहला तो, एक तो दुखणियो हुयो। अरे। फालो हुयो पहला तो, फालो फूट दुखणियो हुयो। अरे। दुखणिया रे मायने एक तांत निकली। अरे। बी तांत रे माथे आएगा रूंगता अर बधतो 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 आड़ो लांबो पूंछड़ियो रोग हो गयो। यो। यो। हगो रेंद्र जी होशियारो, ठा पड़ गई, बेटो आदमी ठगे, रिप्या ही के रे जा लान खाईगो। हाँ सा। अपणे हाथे गांव रा चार मुख्य इज्जतदार आदमी है। अरे। अने ठा पड़ी जणे बठे गांव में काई के बिना तो छोरी कोनी, रिश्तेदारी करी किनूं? अरे। अरे कुत्ती रो रिश्तो करियो आले पोता रे तो जणा अपणे तो गांव में पइया ही गया, इज्जत ही। गी। ओ होशियार समझदार आदमी हो, बारे आपरा आदमी ने ले लियो नी। अरे। हगो। हाँ। यो वाह हगा जरा रामा सामा मान जो छोरी जाती री जरा मैं रुकन काई करां। हाँ सा। और भी जरा समझदार आदमी हो, पइया री हर पाल परी। अरे। अरे आपरा आदमी ने लेर ऊंट लेर पाछो रवाने हो। यो। ए को बरिया अलगा किया। हाँ। ए रो पूगो जको आंगणा मार बो नळको दियो रागे बा कुत्ती हुती। अरे। एर पाछी चौकनी माथे घाल परी ने घरूं अळगी लजार खेत रे माठ मेला कानी फेंक। देवे। अर बे आंगणा में बैठी अगली लुगायां रोवती रोवती ही जो अगली हंसण लागी। हाँ सा। अर कियो जेठाणी ओ काई खिलको करियो, आंगणा में छोरी तो है ही नी। हाँ सा। आंगणा में तो कुत्ती हुती, म्हाने थां 2 घंटे होया रोवाणो फजीती, फजीती करां म्हे। हाँ सा। हाँ तो जाणियो फजीती थाने कोई भाई कुटुंब परिवार, नानणा दादणा, मामा री बोरी बेटी वेला। अरे। एर हाँ भी म्हाने 2 घंटा रोवाणी। अरे। जेठाणी को 2 घंटा रोवाणी तो हीरो मां कियो एकला जीमिया। 12 महीना होयो थाई पेट रा हळ भेळा काढता जणा थारो ही हीर भेळो रोणे रे मायने। अरे। हैं? के थारो ही रोणे में हीर भेळो, पछे बे थारे जेठ लेन आया रिपिया। हाँ सा। ठीक है नी? बा रिपिया रे मायने पछे हीर थारो ही भेळो ही हो, कई दिन हीरो थाई भेळो जीमियो। अरे। इने वास्ते तो के जणा जेठा काई फजीती करी। हाँ सा। कह्यो, आ तो हम जामिया पछे पहली फजीती है। अरे। अजे जीव ही नी जीते थारा जेठ कई फजीतियां करी। करी, आ तो पहली फजीती है। अरे। एन अड़ोसड़ियां पड़ोसड़ियां बीकरी कियो रे, आवी जी घरो काम ही 2 घंटा खोटी करियो। हाँ सा। आवी जी रोवाणिया। अरे। आपां जाणिया कोई हाचेली छोरी वेला, छोरी भी नहीं कोई नी। हाँ सा। अरे जेठाणी कियो थारा जेठ ने भगवान आजादी रो राखो, जीव ही नी जीते कई फजीतियां करी। अरे। तो कई गाड़ा ठगुया करे, हरेंद्र जी ने छोरी रो दूजे रो हरा की नी वे। अरे। अर फिर फिर नी वहां फालतू झूठे ही रिश्ता करन लाग जा, लोगां रे गोली सेट कर परी। हाँ सा। अर ठगाई करन लाग जावे। अरे। तो कोई भी सगाई, सगपण, रिश्तो लेण देण करो नी, आगले रो पूरो बायोडाटा लेणो चाहिए कि ये गांव रो है, कठे रो है, केड़ो खानदान परिवार है, केड़ो लेण देण है, किरो भाईपो है। अरे। सो छाणबीण कर परी, एन बडरा कह्यो पाणी पीणो छाण। हाँ। और हगपण करणो जाण। अरे। जाण मतलब अगले री पूरी जानकारी ले और पछे रिश्तेदारी करे तो उण आदमी रे मायने कोई प्रकार रो फोड़ो पड़े को या। नहीं। ओ सर, सब श्रोता ने कहणो, आ बात केड़ी लागी आपने कमेंट कर जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और चैनल ने ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करजो ताकि जल्दी से जल्दी 1000 सब्सक्राइबर पूरा हो जावे। हो जावे और वो चैनल है जको मोनेटाइजेशन हो जावे सा। बहुत बहुत धन्यवाद।